संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो आज के व्लॉग शुरुआत होवत हे बिना मुंह कान धोए डायरेक्ट। अच्छा, ये धो डरे संगवारी हो, मैं नहीं धोए हंव, काबर कि मैं बिच्चे उठत हंव, अब वो भी नहीं उठे रहितेंव। आज संडे एकदम आराम से सुतूं कहिथंव, लेकिन मोर सुते नहीं देवय। ये संडे के दिन मही के याद आथे खट्टा बनाए बर, फेर खट्टा खाऊं कहाथे। अब मोर सुबह ल उठा दे, फेर अभी जाहूँ मैं मही बर सुबह सुबह से। आज फेर खट्टा सब्जी खाबो। अउ ये पिया चाय, बपरी ह बैठ के। बपरी। अउ ऐसे एकदम आज बपरी। मस्त सब्जी बने, एकदम जरी मसूर। हाँ, एकदम मस्त सब्जी था, जरी मसूर। कितना अच्छा है। आज लेकिन एकदम धूप हो गई सुबह सुबह ले। संगवारी हो, फेर गर्मी चालू हो गई, ऐसे लागत फेर गर्मी के दिन में वापस आ गए। पानी गिर गइस 3 दिन ले तो मस्त ठंडा ठंडा लागत रहिसे। हमर घर तो माँ वा कूलर लगा हो, अब नहीं लगा ना, धर हटा दूँ कहाथे। अब कितना अब बोल कैसे? संगवारी चलो ठीक है, तब बने रहो व्लॉग में। मैं आवत हूँ मही लेके। मैं मही लेके आ गया संगवारी हो। अब चालू होवत हे सुबह सुबह। अब माँ हा भागवत सुने बर बैठी हे तरफ, वो दे ओकर काम वाम हो गए। माँ भी जल्दी उठ जाथे, हमर यहाँ माँ ना एकदम सुबह उठ जाथे, 5, 5:30 बजे तक उठ जाथे ना, 5:30 बजे तक उठ जाथे। वह थोड़ा बहुत काम करथे, ऐसे में का शरीर भी अच्छा रहिथे ओकरो। अब पहली के ये रहे तो ओकर डेली उठे के आदत हो गए, उठथे थोड़ा बहुत काम करथे ना, अपन एक भागवत वागवत सुने बर बैठ जाथे। लाइट चालू करना, कैसे अंधेरा में निकालत हस, देखा तो संगवारी हो। अभी तो फ्रिज में लाइट रहिथे ना। के ठो टमाटर डालत हस? एक ठो बड़े से। 150 रुपए किलो टमाटर। 150 रुपए किलो। समझ में नहीं आया हो का होई। भयंकर महंगाई बढ़त हवे। सब्जी मन के भी बहुत महंगाई हे संगवारी हो। सब चीज 80 रुपए किलो हो गई, ऐसे टाइप के हवे सब्जी मन के। लौकी जो ऐसे 5 रुपए, 10 रुपए मिलथे, ते 60 रुपए किलो हे। 60 रुपए किलो है। मतलब जो चीज पसंद नहीं है, वो खाए लगे अभी सिचुएशन। हाँ, अभी नाटक करे के समय नहीं है। मेरा नहीं खाओ, नहीं खाओ। हाँ, संगवारी हो, ये तरफ चालू हो गए हे बनाए के मसूर जरी। और ये तरफ सफेद पहाड़ देख सकत हो, ये दे थोड़ा से ओसकत हवय सफेद पहाड़, अभी अच्छा बड़े जान हो गई से। अउ का बनाबो नाश्ता में संडे स्पेशल? संगवारी हो, ये गोल गोल काला घुमावत हवय दे। का घुमावत हस रे? आटा चक्की? तहूँ पीसे ल धर लेस का जाता? जाता देखेस कभू? हैं? देखे हंव मैं, हमर यहाँ रहिस हे दादी यहाँ। पीसे हस? पीसे नहीं हंव, पर रहिस हे। पीसे का? मैं पीसे हंव। पहले हमर यहाँ दादी यहाँ हे तको रहिस हे। गाँव रहिस पहले टेकारी में, तो ऐसे ऐसे महूँ डाल डाल के देखा हंव। जैसे खलबत्ता अभी एक लोहा बनवा के रखे ना, पहली नेचुरल घर में गड्ढा करवा के रखा ना, जैसे पीसते ना। हाँ। वैसने वाला भी रहिस हे दादी। मैं वैसने वाला नहीं देखे हंव, लेकिन जाता देखे हंव, जाता में पीसे पहली तेला। जाता वाला। ये ह नी नहांव कहाथे, 2 दिन हो गए नहाए नहीं है, आजो नी नहांव कहाथे। अतना तो नहाए नहीं है 2 दिन ले, तो कैसे दिखबे? गजब बेइज्जती है। 2 दिन ले नहाए नहीं तो कैसे दिखबे ला बता ते पहले। कोन है? मैं तो रोज नहात हूँ, दू बार नहात हूँ मैं रोज। तो झूठा। एला देख ले, नहावा ही नहीं। झूठा। धोती पर्दा ओस के तेला देखना दे। जबरदस्त नजारा। बाहर के व्यू देखो घर के अंदर। बर्तन साफ करबे, ये करी बर्तन साफ यहाँ दे। दिन रात बर्तन मंजइच हे गा एकर मन के। अभी सुबह नहीं मांजे। साफ कर डाले भाई, दूसरा बार है। दूसरा बार। खाए के बाद फिर एक बार, फिर दोपहर में एक बार। सुबह कन का चाय वाले हो, बस साफ करे होबे। तो करे हो ना कि। वो दू ठन कप हवे हे। दो ठो गंजी, एक ठो चाय छाने के, के ठन हो गए? अभी अतका कन अउ निकल के, नाश्ता वास्ता करबो तन फिर निकल। संगवारी हो, एकर बनाए का तैयारी चलत हे? अप्पे बनावत हे, मैं नहा लेव। अउ अब जलाहूँ दिया बजरंग बली में, मोर बजरंग बली जी के पूजा। चलो संगवारी हो, त आगे चलथन, बने रहिथव बने रहो। अउ ये तरफ मोटो हा डालत हे अप्पे में, अप्पे साँचा में अप्पे डालत, अप्पे। त कैसे लगत बिना टमाटर के बनात हस त? हैं? वो खाए के बाद पता चली। खाए के बाद पता चली, स्वाद है नहीं। चलो ठीक संगवारी, बने रहो। आज संडे, त आज संडे थोड़ा बहुत कुछ अलग टाइप के खाए के मन लगथे, त अप्पे बनाथन आज। बस संगवारी हो, मोला छोड़ के जावत हे, मइके जात हूँ कहाथे, अब्बड़ काम करवाथव, अब्बड़ खाना बनवाथव कहाथे, मोला अइसने हालत में वो आराम करे नहीं देव कहाथे, त भागत हवे। देख ना, बिना नहाए खाए भाई, देख ना, झोला ल धर ले, समझ में नहीं आय कैसे। बहुत काम करवाते हैं। देखत हस संगवारी हो, हैं? चल जा, अभी भाग, अभी भाग, निकल तुरंत तू यहाँ से, भाग जा यहाँ से। संगवारी हो, ये तैयारी करत हवय अभी ले, हर चीज ला पैक करके रखत हवय, ताकि बाद में इमरजेंसी में कोई दिक्कत मत होय करके। तो सब रिपोर्ट वगैरह जो भी कपड़ा वपड़ा लगथे, वो पैक करके रखत हवय। ठीक संगवारी हो, मजाक करत रहेंव ना। तुरंत तुरंत में याद भी नहीं आया ना। सही बात है, तुरंत में का ना संगवारी हो, ये चीज नहीं पकड़े हो, मतलब तुरंत कहीं हो गए हड़बड़ी में कुछ ना कुछ भूल ही जाते, तेकर ले अच्छा पहले से पैक करके रख दे रहा, ताकि इमरजेंसी में कोई हड़बड़ी मत होय। ये चीज याद आवे ना, डालत रहा। हाँ, सही बात है। ठीक, त सास ला फोन लगा ना, मैं जाहूँ लाए बर। तोर सास कुछ दिन बाद आही, अभी सॉस लाते हैं, सॉस बाद में आई। सॉस लाना है, सास ला नहीं लाना है, ऐसे का बोलबे तब इच्चे ला दूँ। जाना। कौन से लाना है? यही वाला लाना है कि दूसरा लाना है? एकर टेस्ट अच्छा नहीं दिखत। ठीक है, मैं आता हूँ जल्दी से। अरे हो, अप्पे हो गए रेडी। ये आगे सॉस, मैगी सॉस। संगवारी हो, त हमन अभी खेलने वाला हन एक ठो गेम। कौन से गेम? नजर हटी दुर्घटना घटी। नजर हटी दुर्घटना घटी। ये हरे, एक दूसरा ल देखना है, जेकर आँख पहली पलक झपकही, ओला फड़ाफड़ मार पड़ही, गोंडा गोंडा के। चल। मोला पता है कि नहीं। वन, टू, थ्री, स्टार्ट। Oh no! हार गए बेटा। अरे, आखिर में हार लेते हैं। संगवारी हो, फिर मार पड़ी फटाफट, ठीक है? है? मतलब, पैकेट में हवा ज्यादा ठीक है ना? संगवारी हो, ये देख सकता हो, हमार घर के एक झन खबड़ी राम ला। जब बेइज्जती। भात खात रहे तबो ले ला, कहीं कुछ खाए के मन लगत त का ले हे, लाई चिवड़ा। अच्छा लगथे। ये सब बेकार चीज अभी नहीं खाना चाहिए, लेकिन। आओ, कहाँ खात हो, 2-3 महीना में खा ले हो, भी ले हो, पर झूठ बोल रहा है। हाँ, मुझे याद ही नहीं। हाँ। कहाँ है? इसे का। अउ लावा कहीं त? ए? का चाहिए अउ? Mad angle. Mad angle ये जगह नहीं मिला, वो वाला खौरस लाए लगी। मैड एंगल एक नंबर लगथे ना, मोला भयंकर पसंद है। यही में हम आगे हैं बस। तो संगवारी हो, चलो अब ब्लॉग एंडिंग करे के टाइम हो गए हे। हाँ, अउ संगवारी हो, पूछत रहे हो ना आप मन कई झना कि बेबी कब आने वाला है करके, ता कब आने वाला है बेबी? यही महीना में आ जाही। वो यही महीना में, मतलब? यही महीना आ जाही करके तो महू बता रहे हूँ संगवारी हो, हमर बेबी आही, डेट हवय, फिक्स डेट नहीं बताओ संगवारी हो, डेट फिक्स डेट तो रहा ही नहीं कभी भी। नहीं। कोई ठिकाना नहीं रहा, ऊपर नीचे होथे, लगभग 10 दिन के अंदर में आ जाही, 10-15 दिन के ऊपर नीचे होही थोड़ा, तो ओतका दिन में आ जाही हमर बेबी ह। हमू मन ला भयंकर इंतजार हवय, अतका दिन से वेट करत हन, अब एकदम ऐसे गिनत हवन दिन ला, अब अतका दिन कम हो गए, ऐसे से करे। रोज एक, मतलब, हर एक दिन एकदम इंतजार में बीतत हे। हाँ, अभी पूरा इंतजार में बीतत संगवारी हो। चलो देखथन, अब बने रहू ब्लॉग में, बीच बीच में ब्लॉग आवत रही, कोई ठिकाना नहीं, कभी भी आ जाही, कभी भी खुशखबरी मिल जाही संगवारी हो, ब्लॉग देखू, है ना पूरा। तो त ठीक संगवारी हो, आज के व्लॉग यहीं तक। अगर वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करहू, अउ जेन जेन संगवारी हो नया हो, सब्सक्राइब करे बिना मत जाहू। अउ मिलबो नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।